यही भंडारा कि चढ़त दशहरा तू ससुरा से अइलू जाए जाए कइले बारू पूजा वो ना कइलू अरे की ऐसे ना उल्टी पला मारी के जा देखा आइल बारू तो गांव घर में कम से कम बढ़िया से रहन सहन के जा ऐसे ना उल्टी पला मारी के जा अरे की अइलू तो अरे दिया बारी के जा अरे मैया के यार उतार के जा जय बोलो वाह वाह 1 2 3 हेलो दशहरा तू ससुरा से अइलू जाए जाए कइले बारू पूजा ना कइलू अरे चढ़त दशहरा तू ससुरा से अइलू जाए जाए कइले बारू पूजा ना कइलू ऐसे ना उल्टी पला मारी के जा ऐसे ना उल्टी पला मारी के जा आइल बारू तो कम से कम प्रधान जी सुने कि बड़ा भंडारा दुर्गा माई के करावत करे कम से कम जा 5 गो परिक्रमा कर ले तो तार जीवन मुक्ति हो जाए प्रसादी खा ले जाकर प्रसादी खा ले तू प्रधान जी के हाथ है अरे ऐसे ना उल्टी पला मारी के जा अरे यही लूट देखी बड़ी कृपा होला तो केहू मंदिर बनावेला अभी हम एगो बनौनी हो हनुमान जी के मंदिर आप सब देखल हो बहुत तरह प्रधान जी वही नकल का मंदिर बनौले बनी बहुत बहुत धन्यवाद प्रधान जी की मंदिर पूजा पाठ होने के चाहिए कि ऐसे लघु पला मार के जा यही लूट अइलू तो दिया पर के जा मैया के जरत उतार के जा देखा ये माई के कृपा हो गई हमनी के तू बस चल रहो परी पांडे जी जाना घरी हमनी के गावे में सुन कर रहे वही घर से हो गाड़ी ये 3 लड़का के मातारी हो वही माई के दे वही माई के दे बाकी तोरो गोदी भर हो सुहागन बन बोल गोदिया फुलाई माता रानी गंगा जल पानी माता रानी गंगा जल पानी चलो छुपा पखारी के जा चलो छुपा पखारी के जा अहिलू तो दिया पर के जा मैया के यार उतार के जा
अइलू तो दियावा पर के चमैया के जरती बुतर के जा चली भक्त के भाव और चाहत कुछ नायका में सुना देता